राम राम जी सभी दर्शकां नै, छोटे बच्चां नै प्यार व आशीर्वाद। आज फेर भाई बहुत पुराणे दो गीत सुणाऊंगी, दो जकड़ी सुणाऊंगी। कोई नौकर जा रहा है फौज में, नेवी में, एयरफोर्स में, क्या में भी सै, तो उसके साथ के हो जा, जहाज डूब जा है, तो उसकी औरत अपने के विचार रखै इस बारे में, यो इसमें बता रख्या। चार जहाज बेबे चार ढाळ के, चार जहाज बेबे चार ढाळ के, आए दरिया में करें थे घुमाई, मेरी एक बूझगी। आए दरिया में करें थे घुमाई, मेरी एक बूझगी। एक जहाज दरिया में डूब गया, एक जहाज दरिया में डूब गया, आए उसमें मेरी नणद का भाई, मेरी एक बूझगी। आए उसमें मेरी नणद का भाई, मेरी एक बूझगी। डूबते डूबते नै चिट्ठी लिख दी, डूबते डूबते नै चिट्ठी लिख दी, आए वा मेरे हाथ में आई, मेरी एक बूझगी। आए वा मेरे हाथ में आई, मेरी एक बूझगी। छोटा देवर मेरा लाडला, छोटा देवर मेरा लाडला, आए मैं उसके धोरै आई, मेरी एक बूझगी। आए मैं उसके धोरै आई, मेरी एक बूझगी। बाँचते बाँचते के आंसू आगे, बाँचते बाँचते के आंसू आगे, आए उन रोकै नाड़ लाई, मेरी एक बूझगी। आए उन रोकै नाड़ लाई, मेरी एक बूझगी। मेरे बीर का जहाज डूब गया, मेरे बीर का जहाज डूब गया, अरी भावज करमां की करड़ाई, मेरी एक बूझगी। अरी भावज करमां की करड़ाई, मेरी एक बूझगी। जेठ मेरे नै हलसी थ्यागी, जेठ मेरे नै हलसी थ्यागी, आए देवर नै मिलगी लुगाई, मेरी एक बूझगी। आए देवर नै मिलगी लुगाई, मेरी एक बूझगी। चार जहाज बेबे चार ढाळ के, चार जहाज बेबे चार ढाळ के, आए दरिया में करें थे घुमाई, मेरी एक बूझगी। आए दरिया में करें थे घुमाई, मेरी ए के बूझेगी। एक गीत और बहुत पुराणा सै, फौजी भाइयां का ही। भाई, आदमी सब तरियां के होया करें। जेठ देवर कई तो भाई हंसी मजाक कर देंगे, जिसका आदमी नौकर जा रहा हो, "ओ, आज तो बढ़िया सूट पहर रही सै, मेरा भाई आ रहा सै," के इस तरियां की हंसी तो चाल जाए जेठ देवर। जेठ तो करके कहेगा, देवर कह दिया करें। जेठ तो नहीं कह, पाछे तो बेशक कह ले, आगे तो असली जेठ होगा, उसके गेल्यां मजाक करेगा नहीं, छोटे भाई की बहू है। देवर देवर कह दिया, "तक अच्छा सूट गाड़ रही सै, तक बिंदी लहर सा रहा सै के फौजी फलाण धकड़।" लेकिन कई जेठ भी इसे डूबे होड़ो सै, मार दें, बोली मार दें, हंसी मजाक ना करें, बोली मार दें, तो बड़ा दुख हो है। छोटे की तो उठ भी जा, बड्डे की कती नहीं उठती। तो उस औरत ने बहुत घणा दुख हो सै और बहुत दुख मानना है। वो अपनी सास ने के कहे जाके, घरां जाके के कहे है, कितना दुख मानना है, के अपने विचार व्यक्त करे है, यो इसमें बताया गया है। छोड़ के नौकर डगर गया ए, मेरा ओम पति भरतार। छोड़ के नौकर डगर गया ए, हे मेरा ओम पति भरतार। कुएं पे नीर भरूं थी, जेठे ने बोल दिया बोल। कुएं पे नीर भरूं थी, हे जेठे ने मार दिया बोल। बहू रे या किस छोरे की रे, रे ढूंगे पे ठाव झरनाट। बहू रे या किस छोरे की रे, रे ढूंगे पे ठाव झरनाट। बहू रे या उस छोरे की रे, रे जिसके महीने के 2500। बहू या उस छोरे की रे, रे जिसके महीने के 2500। सास मन्ने दोघड़ तरा देरी, हेरी ना फोड़ूं बगड़ के बीच। सास मन्ने दोघड़ तरा देरी, हेरी ना फोड़ूं बगड़ के बीच। बहू मेरी किस बड़ बोली है, हे मेरा नौकर गया नंदलाल। बहू मेरी किस बड़ बोली है, हे मेरा नौकर गया नंदलाल। सास वो त जीवता ए मर गया री, हेरी मेरे मारे पड़ोसी तीर। सास वो त जीवता ए मर गया री, हेरी मेरे मारे पड़ोसी तीर। ओ बरे मैं बड़ कै रोई ए, हे मेरी नणद बंधावे धीर। ओ बरे मैं बड़ कै रोई ए, हे मेरी नणद बंधावे धीर। भावज मेरी रोवे मत ना री, हेरी मेरा घेरा में आ रया बीर। भावज मेरी रोवे मत ना री, हेरी घेरा में आ रया मेरा बीर। नणद बोली मत ना मार री, हेरी मेरी सोवै सै तकदीर, नणद बोली मत ना मारै री। हेरी मेरी सोवै सै तकदीर, कदे तै छुट्टी आवै री। हेरी मेरी जागैगी तकदीर, कदे तै छुट्टी आवै री। हेरी मेरी जागैगी तकदीर, छोड़ कै नौकर घर ग्या ए, हे मेरा ओम पति भरतार। तो भाई, बड्डे आदमी नै सोच समझ के कहणा चाहिए कुछ भी। बहुत दिल में लागै है बात। देवर कहते हंसी मजाक में भी टाल दे, यूं तो उसने भी नहीं करनी चाहिए। देवर की तो या बात उठ जाती, अगर अच्छा झरना ठा रही सै, अच्छे वो कर रही सै, लेकिन जेठ की नहीं उठ्या करै। बड़े आदमी नै अपनी इज्जत करवाणी चाहिए, छोटे की इज्जत करनी चाहिए। जब उसकी इज्जत बणे तो छोटे की करै, और छोटे नै कुछ कह देगा तो जो छोटी बहू है, छोटे भाई की बहू, अगर वा चार गाल उसनै बक देगी, अच्छी भुंडी कह देगी, तो बस खांड का पाणी हो जाएगा कति, इज्जत कति माटी में मिल जाएगी। इसलिए छोट्यां तै प्यार तै बात करनी चाहिए, गलत नहीं बोलना चाहिए, ताकि थारी भी इज्जत बनी रहे। राम राम जी सभी दर्शकां।